देखिए आप जो देखो नौ सीलबंद टनाटन लोकगीत। जे फिर रही अच्छी चरी पी, ओ चरी पी फिर रही, ओ कह रही कि कोनो मिल जावे। देखें और सुने गीत के माध्यम से। तो सुने आप पूरे। जोड़ी बन रही है, मान मोरी बात लो। अपन की जोड़ी? और का? अरे अब गाँव ऊपर आ है। तो काए? बोलो। जोड़ी बन रही है, मान मोरी बात लो। चेला मोको तुम तो राख लो। जोड़ी बन रही है, मान मोरी बात लो। चेला मोको तुम तो राख लो। लेकिन इते तो जुगाड़ पहले से लगी है। किते लगी है? व्यवस्था बनी है। कदो काय से? के ब्याह हो गओ, अरे हाँ, के ब्याह हो गओ तुम और कोनो छाँट लो। अच्छा। विद्या सागलक। भगवान कसम छाँट लो हीरा। कदो काय से? के ब्याह हो गओ तुम और कोनो छाँट लो, ए धन्ना डाँट लो, ए धन्नो डाँट लो, मन को कोनो दोर छाँट लो। हे ब्याह हो गओ तुम और कोनो डाँट लो, मन को धना तुम तो छाँट लो। लेकिन इसे कह रहे, बोलो। सुन रहे? बिल्कुल सुना रहो। मानो चेला कही हमारी, जोड़ी अपनी बन रही प्यारी, मौसी मिलहैं ना घर बारी, मौसी मिलहैं ना घर बारी, मौसी मिलहैं ना घर बारी। घर बारी हम तो जैसी ना मिले। सासू ना मिले। देखो हकीकत कह रहे, काय? लेकिन बिलोरा है काय घरे? काय है बिलोरा? बिलोरा के पहले से विधि नहीं। सुनो। बोलो। मानो चेला कही हमारी, जोड़ी अपनी बन रही प्यारी, मौसी मिलहैं ना घर बारी, मौसी मिलहैं ना घर बारी, मौसी मिलहैं ना घर बारी। और? इसे मोर संगे यार हाँ, मोर संगे तुम भोरैया पार लो, मोको चेला तुम तो राख लो, जोड़ी बन रही है, मान मोरी बात लो, मोको चेला तुम तो राख लो। लेकिन हमारी तो सुनो। सुनाओ। अरे मानो बात हमारी प्यारी, मैं ना कुंवारो ते हैं कुंवारी। अच्छा। ना तो मैं कुंवारा और ना तुम कुंवारी, अब व्यवस्था कैसे बने? देखो हम तो कुंवारे हैं टनाटन। कह दो काहे से? बताओ। अरे मानो प्यारी बात हमारी, मैं ना कुंवारो ते ना कुंवारी, कैसे बनहैं ते घरवारी, कैसे बनहैं ते घरवारी, कैसे बनहैं ते घरवारी। देखो, जैसे भी बने हमारे लाने बना लो। कह दो काहे से? बताओ। कि मैं तो सांसी, अरे हाँ। हाय हाय। कि मैं तो सांसी सी कै रओ वन साख लो। ए। राम धई ले, बड़ो कर्रियाट है। अच्छा। कि मैं तो सांसी सी कै रओ अन्न साख लो, ए अन्न साख लो। ए। अरे 900 धना और छाँट लो, ए मैं तो सांसी सी कै रओ अन्न साख लो, 900 धना और छाँट लो। लेकिन बोलो तो। तुम्हें मन भर गओ है मोरो, मोसे हित प्रेम ना टोरो, रूप रंग है तुमरो गोरो, रूप रंग है तुमरो गोरो, रूप रंग है तुमरो गोरो। गोरे के लाने तो लग रहा मैं गोविंदा। आय हाय, वही तो गोविंदा पे मरे जा रहे हम। गोविंदा भगवान कृष्ण को भी ना होतो। अच्छा। तुम मोते भाई ना पहुंचे जो कि बम्बई वाला गोविंदा। आहा। राम धई ले। लेकिन तुम्हें मन भर गओ है मोरो, मोसे हित प्रेम ना टोरो, रूप रंग है तुमरो गोरो, रूप रंग है तुमरो गोरो, रूप रंग है तुमरो गोरो। ईसे हमारे सुखदीन भैया लिख रहे। का लिख रहे? सुखदीन दिए हम जीवन भर साथ लो। सुन रहे? सुखदीन ही होना राख लो। नहीं, लेकिन राखने तुम्हें है। राम धई। काहे? सुखदीन दिए हम जीवन भर साथ लो, मोको चेला तुम तो राख लो, जोड़ी बन रही है मान मोरी बात लो, चेला मोको तुम तो राख लो। ओके। अब तुम्हारी अगर जुगाड़ बने तो हमारा भाई क्या है खालो को। अच्छा। राम धई। लेकिन जुगाड़ हमें तुमसे बनाउने। का उको ब्याह तो होगा। अच्छा। लेकिन संगे नहीं लो आए। अच्छा। राम धई ले, के तू काहे से? बताओ। अरे मोरो भैया अबे कुंवारो। लेकिन हमें तो तुम जाने। अबे उके बार नहीं जमे। तुम्हें दिखा रहे हो। हाँ, हमें तो लग रहा होगा जो लड़का कर लई भाव। मतलब मूड़ के। हाँ। अरे मोरो भैया अबे कुंवारो, ऊ में मन भर जाए तुम्हारो। अरे ऊखा बना लियो घरवारो, ऊखा बना लियो घरवारो। कह जो आँख भी मार के जानत। अच्छा। विद्यासागर, रात की इतनी तो मिस कॉलें मारत। यही से तो हम कहत हैं तुमसे कि सुखदीन कै रहे हैं काट नाक। हाय हाय। कोई नाश हो जाए यार, इत्तो खतरनाक आ जो लाला है। अच्छा। लेकिन सुखदीन का लिख रहा है अपने, देखें आप। कि सुखदीन कै रहे हैं नाक कान काट लो। अरे अरे। देखिए आप, पंचवटी की बात है, जैसी सूपनखा आई, बोली हमसे ब्याह कर लो। तो रामचंद्र जी बोले देखो हम तो ब्याह ठहराए हैं और संगे लेवाए हैं, लक्ष्मण जी हैं, व्यवस्था बन जाए। लेकिन जब आतंक चालू भओ तो देखो दशा का बनी। कि सुखदीन कै रहे हैं नाक कान काट लो, रामधई काट लो। ए। अरे 900 धना तुम तो छाँट लो, ए मोरो हो गओ ब्याह।